بسم الله الرحمن الرحيم. صلوات الحمد لله رب الصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين. صلوات سيدنا ونبينا وطبيب قلوبنا وشفيع ذنوبنا مولانا أبي القاسم محمد صلاة وسلام على أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين المظلومين الذين أذهب الله عنهم الرجس وطهرهم تطهيرا. صلوات أما بعد فقد قال إمام الرضا عليه السلام الصلاة دعاء والعزاء نجاة. صلوات سبنی کے صلوات اچھے تھی بلند آواز ہاں صلوات امام رضا جو فرمان پڑھے ہو جن میں امام تو فرمائے تو نماز دعا ہے حسین جو ماتم میں جات مجھے ٹائم مختصر پنجے ہو وقت جے اندر ہی پڑھ حقیقت مولا ہجڑی کھپے تو نماز نجات ہوجے ہا ماتم دعا ہوجے ہا مولا تو فرمائے تو نماز دعا ان جے کرے جو دعا کدے قبول تھین دیا کدے رد بھی دیا کہیں جی نماز قبول بھی تھین دیا کہیں جی قبول نہ بھی تھین دیا پر حسین جو ماتم ایڑوا جو کدے اللہ رد ہی نہ کدو ایکڑو مولا جو ملنگ جو واقعہ پڑھا باقی جے کے بچار مرکر ذکر مسائل تسلی کہو تہاں علی جا ملنگ
अल्लाह तहां के इमाम एड़ा दिना है जेके हरण जाब जामिन पवंदा है। मुझे पंजो इमाम तो फरमाए तो वो पान के असान जो शियो न समझे जेको असां में उम्मीद छॾाइण जी न रखंदो हुजे। दुनिया जो वॾे में वॾो ॾुखियो कमु अथव कंहिंखे रतु ॾियणु। चुप थी विया कंहिं अजनबीअ खे कंहिं रतु ॾियणु जे हया वारो हूंदो चवंदो सॼी ज़िंदगी मां हिन जो नौकर सॼी जेके तव्हां परे ओरे खां घर छॾे दुनिया ग़लति सम्झंदी हर रोई न इमाम रज़ा जो नौकर नालो अथस राधा वारो मारूफ कर खे बस एतिरो मां जुमिलो चवां। अब्दुल्ला नाले हिकु मौला जो ॿियो सहाबी हो। उन अचे शिकायत कई मौला रज़ा वटि, मौला खाइण पीअण जे लाइ कुझु बि कोन्हे, मुंहिंजो हथ तंग आहे। मौला फरमायो तूं रज़ा खां घुरण आयो, मां शइ अहिड़ी थो ॾियां जो सत पीढ़ियूं बि उनखे खुटाए न सघनि। दिल में सोचियईं त को एतिरो सोन ॾींदो, चांदी ॾींदो, ज़ेवर ॾींदो, आराम सां ॿुधो अॼु मुंहिंजो दात तव्हांजो न खपे। सोचियईं त मौला छा ॾींदो, साईं ज़ैन छा मौला सॾु करे चयसि अब्दुल्ला हली आ हीअ मुंहिंजी जुती खणी। असगर साईं अब्दुल्ला सोचे पियो मां मौला खां रिज़्क घुरियो आहे, मूंखे मौला जुती थो ॾे। दिलि में थोरो ख़्याल वहम गुमान आंदई। मौला फरमायो घर ताईं न पहुचंदे हिकिड़ो चरियो ख़रीदार मिलंदई, एतिरो ॾींदई जो सत पुश्तूं तुंहिंजूं खुटाए न सघनि। पंहिंजे ॻोठ ॾे रस्ते में मारूफ मिली वियसि, किताबनि मुख़्तलिफ़ अंग अखर लिखिया आहिनि। सौ उठ हुया मारूफ जे कब्ज़े में, जंहिं ते रखियल त अलाए छा हो। अब्दुल्ला ते दीद पयसि, चवेसि तो काॾो थो अचे,
चए थो मां पंहिंजे अठे इमाम जी ज़ियारत कयो थो घणो कुझु थई ऐं मौला चयो पिया इन जे बदिले एतिरो कुझु मिलंदई जो तुंहिंजा सत नसुल खाई खुटाए न सघंदा। मारू तुंहिंजे पोइ उहा शइ ॾेखार न कहिड़ी ॾिनी अथई। कपिड़े खे हटाए चई मूंखे इमाम रज़ा पंहिंजी जुती ॾिनी। तूं काॾे मारूफ थो चए जंहिं इमाम जी ज़ियारत कयूं थो अचे मां बि ओॾहिं तयार आहियां। इहा जुती ॾेखार हाणे हुन अब्दुल्ला खे कपिड़े में वेड़ियल हुई कपिड़ो लाहे जॾहिं इमाम जी जुती ॾेखारे हिन अलम खे जेके चुमण सवाब सम्झंदा आहियो मां ॾसियांव थो त हिन जो दलील छा आहे। अब्दुल्ला खे चई या हिकिड़ो मिंट मूंखे जुती इमाम जी ॾेखार। जुती जो ॾेखारियसि न उहा जुती खणी अखियुनि ते रखी तोखे त इमाम ॾिनी तूं विकणंदे। अब्दुल्ला चए थो को ख़रीदार चङो मिले त मां विकणा। हाणे ॿिया ख़रीदार न ॻोल्ह ही सौ उठ अथई मूं वटि। इन्हनि जे कजावनि में भरियल एतिरो कुझु अथई जो अब्दुल्ला तुंहिंजो सत पीढ़ियूं न खुटाए सघंदियूं। उन वक़्तु इमाम जे शहर ॾे हुन मोह करे तज़ीम जो सजदो कयो। मौला सच चयो हई घर ताईं पहुतो न या ख़रीदार पाण मोकिले छॾियो। ख़रीदार पाण ई मोकिले कतार उठनि जी वठी जुती मारूफ खे ॾेई अब्दुल्ला पंहिंजे ॻोठु वियो। मारूफ मुंहिंजे इमाम रज़ा ॾे आयो। हाणे ही कपिड़े में न खणी आयो हो जुती कंहिं छापर या छबे में न रखी आयो हो। हाणे जेके मूंखे ॾिसी सघो था मूं ॾे ॾिसजो उहा इमाम जी जुती मथे ते रखी हेठां तस्बीह जी ॻंढ ॿधी। चुप थी विया। जुती मथे ते रखी तस्बीह जी ॻंढ ॿधियो। मौला फरमायो ख़बर हस मारूफ़ इहा जुती किथां मिली। मारूफ़ इहा जुती किथां मिली। मौला रस्ते ते तव्हांजो ई मलंग पियो वञे। मौला फरमायो केतिरे में वरितई। चवे थो मौला एतिरो ॾेई आयो आहियां जो सत पीढ़ियूं खुटाए न सघंदसि। हाणे रज़ा जे चौखट जो कसम थो खणा जेको इमाम जुमिलो चयसि। मुस्कराए फरमाए सो मारूफ फुरे आए ग़रीब। मारूफ फुरे आए झंझ में ग़रीब खे एॾी जुती रज़ा जी सस्ती तोखे मिली।
بس جيڪي علي جي ولايت کي واجب سمجھن آيو مان ان جو دليل ٿو ڏيان حسين جي عزت ۽ عظمت جو قسم سائين زين شاه چاچا غلام مصطفی معروف اها جتي نماز ۾ به مٿي تي رکي پو پڙهندو نماز ۾ به مٿي تي بدل مامو رشید هڪ دفعي گھرايس معروف کي ڏسي چئين سبحانه ما ويندس دريا پنهنجي امام کان تعويذ وٺي اچ ته جيئن دريا تي وڃا ته منهنجي ٻيڙي نه ٻڏي تان چپ ٿي ويا آهيو مان بس اهو ئي ايترو ٿيو معروف ڏسي چيو ها وڃا موٽي آيو ته ٻه تعويذ کڻي مامو رشید پڇا کيس ته پيئڻ جا آهن يا پائن معروف ڏسي چيس هڪڙو ته هجي پنهنجي جند سان لڳل زمين اونڌي ٿي سگهي ٿي تنهنجي ٻيڙي نه ٻڏندي ٻيو تعويذ معروف چيو جڏهن طوفان حملو ڪري ایو تعویذ پانی میں اچھلائے جا پانی ایں موٹی ویندو جن موسی نبی جی لٹھ دریا تھیو بھئی جلدی ما کیا پنج وقت دے اندر مکایا طوفان بے اہڑو آیو جو ملاح ڈسی ان جالی خلیفہ کے چے پیو کلمو پڑھی چھ گناہن دی معافی وٹھی چھ اڑو طوفان نہ بدھو آ نہ ڈٹھو آ تہاں جے چپ جو قسم مامو رشید اڑے اطمینان سا ویٹھو کا گنتی نہ ہوئس ملاح کو پگھر لہن چڑھن پیا چے پیو خلیفہ تو کھے کا گنتی تو نہ تھی تھے ہوڑے طوفان تا ڈس آسمان سا دھو لگے مامو رشید تو چے گنتی تو کر ماں چھو کیاں موسا رضا جو تعویز جو سان امام رضا جو تعویذ دشمن کھیا تب طوفانن کھون ڈرجے کون تھو تجھے دل میں تا ولایت علیا تو چھو تھو ٹجندو اتے بولو بولو سخی لال قلندر علی بے شمار راضی بیٹھا ہے جیئن طوفان ویجو اچے تو ڈس ہوئس مارو ایک تعویذ شمن سائیں ہائی پانی میں جیکو آسمان سان پہ محسوس تھے تعویذ جو لگن ہو رادھنن وارو ایں موٹی ویو جن طوفان آیو ہی کون چپ تھی ویا اگتے ماں پان لکھاں شیعن دے امام کے تکلیف نہ دیاں قرآن تو مکھے بھی تو جیئں ہی وہ جیب میں تعویذ کھولے ہن دس جو موڈے بس آخری پمنٹ ہے جیئں ہی تعویذ کھولے خلیفہ جو اکھیوں پٹل ہی پٹل رہ جی ویا نکا قرآن جی آیت نکو نقش نکو ابجد نہ امام رضا جا اکھر
काडे हलिया वे यार हथ बुलंद करे हाय दरे नका आयतन नक्षन अबजद नवरी इमाम रजा जाके अखर हाने हैरान मा तहां के थेन न दींदुस अली जा मलंग यो तवज्जो कजो उहो अबासी हैरान थी वयो हो छाजे करे तही अखर ही इमाम जा नाहन उते एक जुमलो लिखल हो अल्लाहुम्मा नज मामूनन बेजाह मारूफिल करखी मुंजा अल्लाह मामू रशीद के बचाए जा रजा जे नौकर मारूफ जे सदके शाबाश मलंगाओ जय जय जो अली मामा गदीरी नारो है दरी बोलो बोलो सखी लाल गलंदर मोटियो तो सही जनाजो थी वापस अंदर में मोल वे ही कौन पियो हर होडे नौकरन जिस एड़ो को वायरस लगु सलाई सा दरिया थे वे हणी कौन सही मोटे आयो दरिया तो वे होई कौन था चे तू चंगो जो याद करायो मारूफ के तो सर सरे चो ता चुप थी वे हो जवाब मारूफ लिंदो ता सिपाही वया ए मौला जे मलंगन जी एक झलक तो दस्यां जे मौला जा मलंग चाहें तो दुश्मन के भी बचाए सकन था असान जो तो अली जेड़ो इमाम हुनन के अख्तियारा तूफान दे जिंदगी सिपाही वे मारूफ हल मामू रशीद सदई तो मारू रसी दे लगे छा थियो हर हर मुंह में कम तो पैसे न लंदुस मां इमाम रजा जो नौकर आया तो हन जे पी जो तो खावा छा हर हर सिपाहीन डठो अज इन ते रोब न हलंदो इलाज कयो अबा दो हल सदे तो या इया गाल कर बाकी सदे नो करायो जी ही पहतो मामू रशीद जी दरबार में अन मा एकड़ो जुमलो तो चवा अल्लाह करे ता मलंगन तई मुजो पैगाम पहुंचे पहिरी दफो जने मारूफ हलियो होस त मलंगन वांगुर गर्दन झुकाए हाणे जदे हलेस पियो न त ही मामू रशीद डिठो अज हन जी टोर ही बदलियल अज हन ते दाबो न हलंदो बरसा बीठो सची हर हर छोथो घुराए मामू रशीद झुकियो मारूफ इन जे करे सड करायो मैं जो तोखे चयो हम त इमाम रजा खो तावीज लिखरा तो वरी पंजी कारीगरी करण शुरू करे मारूफ के भी मोहब्बत अली जी मस्ती जो नशो हो डिसी चे सो हु इलाज पे करे अकीदो एड़ो थई त वरी तावीज खोले पढ़या थई त कह लिखया सलवात पढ़ो आले मोहम्मद मारूफ तो कारीगरी छो कई मारूफ निसी जे तो अकीदो ही हो थई पहरियो इलाज पे करे इमाम को लिखराया हाने वरी खोले पढ़या हन के गुस्सो पे चढ़े तो खे चय इमाम को लिखराया तो वरी पान लिखया
चए तो ये इतरो गुस्सो न कर बच्ची त आयो है बुड्ढो त ना चुप थी वे मारू तो जैसे लुड़ी त न में मोटी आयो है ना जिंदा तो केर पे लिखे तवज्जा कजो हाने हे जिद ते अचे चढ़ियो त तोखे चय में इमाम को लिखरा तो पान छो लिखियो सुबाने को बो घट वधाई थी वने हा केर जिम्मेवार हो मारू चे जदे माखौ वरता थई त जिम्मेवार ब मां है हाने हन जो दाबो न हलिस चे सो भला इयो दस तोखे चय इमाम को लिखराए त इमाम को लिखराए हां पाण छो लिखई जवाब मलंगो इयो ही थवई इयो ही फजाइल जो आखरी जुमलो आ मारू दिसी दे तो जदे तो जेड़न जा कम असा जे सदके ही थी था वजन तमा इमाम के तकलीफ छो न न न न न हाथ बुलंद करे हैदरी हां मुल्ला मौलवी चुप वेठा जवाब में इो जुमलो चवंदुस जदे मामू रशीद के मारूफ बचाए पियो सके असा मलंगन जा भी कम गाजी करे थो सके ता अल्लाह हडे छाजे लाए वजो लिखण से दरिया रुख मोड़े वेंदा दुश्मन जो जिंदगियों बची वेंदियूं किस्मत जमाने रजा जे नसल के ये जुदा कयो जे तस्बीह जो धागो टुटंदो बगैर जुर्म जे रजा जे बाबे 14 साल कैद ये गुजारी जे नमाजी रुकू कंदो मातमियो इन इमाम जो एक भाव जिन जो नालो आ हजरत कासिम जेके जवार ज़ियारत करे आए हो हिला में सैयद जी मज़ार कई हरामी मेणो दिनस हल कई दिए जा पुत्र सैयद उनके कुछ न चयो रोवंदो रोवंदो मां वट आयो अम्मा एडा गरीब है आज मेहणा भी सैयदन के था पिया अम्मा यो दस मुझे बाबो किथे कहे था मां बाबे से मिलन वन्या जेको रजा जे अम्मा जवाब दिनो पुत्र कासिम को एक जिंदान हो जे तमा दसया है कदें केड़े जिंदान कदें केड़े जिंदान अम्मा हन वक्त बाबो किथे आ बीबी चे थी बगदाद में कहदा सैयद कदमन पे हथ रखी चे तो अम्मा पु मोकल दे मां बाबे से मिलण वणा सैयद जादी थी सीने सा सैयद के लाए चे थी तो खों जो अग में भाई रव्या है न मोटी आया है न बाबे से मिलया घणो इसरार कई मां मोकल दिनस जुमलो यो आ दिस जो मुझे पासे बीबी चेस थी मोकल दिनी मां पर अज मां सा वायदो कर केडो ब दुख्यो वक्त अचई जात सैयद न सडाए जाए हाय त करन जे के मात में बण जे
मातमे मां भी वसीयत कयस पुत्र आबादी वारे पासे दो नवन जा जंगलन दो वन जा जात सैयद न सडाए जा सैयद सफर कंदो कंदो हिला शहर बगदाद जे बाहर उन मस्जिद में जदे वेठो वनी नमाजी नमाज पढ़ी हल्या पे वजन सैयद एक जाए ते वेठो अबू बसीर शियो हो मौला मूसा साज मंजो जदे उठई वेजो अची चवे तो मुसाफिर जे रहण जी जाए न थरी तो मुजो घर खाली है तमा दुआ कंदो जने चंद दिन गुजरिया चवे तो मां अजनबी आ मुसाफिर तुझे घर रहा मुखे कहीं नौकरी ते ला अबू बसीर सिफारिश करे सरकारी नौकरी ते ला तो सबील ते ड्यूटी वठराए नहीं जेके सैयदन जा मुकानी आए हो ना उनन जे लाए जुमलो तो पढ़ा जीए जो आम मानन के भी पानी पियारिंदो हो न अखिन मो नीर आणे चवंदो हो पियो मुजा तो प्यासा कुसरी लखर हाय करे न जेडी का इबादत ही को नहीं है मातमी वक्त गुजरंदो रहयो सैयद जी शराफत दिसी अबू बसीर पंजे जाल सा सलाह कई धी जो रिश्तो करणो घरवारी चे दी कई सा कंदे को शरीफ गोल को मोमिन गोल को अजादार गोल अबू बसीर चे तो जेको असा जे घर मेहमान रहंदो आ उताक ते इन को वधिक केड़ो शरीफ अने मातम जे दाम जो जुमलो थई जे समझी पए मसले ते दुआ जरूर कजा घरवारी चे थी हर एक सा रिश्तो कंदो थो वते न कहीं जे खानदान जी खबर न सब नसब जी पांजी जाय तो थी जोजा जे मुंह ते हथ रखी चवे तो वधिक न गालाए नमाज इए पढंदो आ जण मूसा काज़िम थो पढ़े मां कुर्बान या हुसैन या हुसैन अबू बसीर जे तो नमाज इए पढंदो आ जण मूसा काज़िम मुसलसल अलाई केड़ी मजबूर जे करे जात लिकायूं थो वते घरवारी चे थी जे एतरी खबर थई मूसा काज़िम जी शबीहा पो अञा माखों थो पुछे कर रिश्तो सैयद दुआ दींदई ज़हरा राज़ी थी मातमियो कासिम सां सलाह करे रिश्तो जो तय थियो शादीअ जी तारीख़ वेझो अचण लॻी अबू बसीर जी धीअ असमा सहेलियूं अचे ॾिसी चवनि थियूं असमा जंहिं सां शादी थी थिए न इहो मदीने ॾे मुंहुं करे रोए थो हौसले सहेलियुनि खे चए सच थियूं चओ मुझो घोट रोए थो वेठो हा असां हाणे मिली आया रोए थो वेठो सहेलियुनि खे चई जल्दी कयो मुंहिंजे बाबे खे सॾे अचो अबू बसीर आयो थी चए थी बाबा शरीयत जो हुकुम आहे जंहिंजे जग लाइ मां वञा लेकिन जंहिंसां मुंहिंजी शादी थो कराए पुछेसि त सही रोए छाजे लाइ थो मता भेनर यादि आयूं हुजनि वञी चवेसि असां शादी पोइ ते था कयूं तूं भली पंहिंजूं भेनर घुराए तोखे मोड़ पाराइनि तोखे मेंदी अबू बसीर हलियो अचे थो जल्दी जल्दी पंहिंजा ॾोढा ओके हज़रत अबू बसीर रो न भेनर याद आयूं थई तूं भेनर घुरा असां शादी पोइ ते था कयूं इबरत जी आङुर मुंह में ॾिनई माउ जी कहिड़ी वसियत हुई हिन खे कीअं ॾसियां बस लिकाईंदे लिकाईंदे इहा ॻाल्हि कई चाचा मूंखे का हिकु भेण जो मां वठी अचां
हाँ जो कोई सैयद रंज न थे मां हिकड़ो जुमलो चवा ए इमाम जमाना खों भी मां माफी तो वठा भेण शादी भाव जे में तो जरूर होंदियो है यो कासिम सोचे तो जे वठण भी वन्या ईंदियो केर चादर तो हिकड़ी आ जैसा वारे वारे सा नमाज पढ़ रोंदे रोंदे कई शादी अल्लाह धी लिनस जें जो नालो फातिमा रखे पघार मां कुछ पैसा बचाए धी जे कनन में दुर विधई मां अची विस भेण जे वेजो जदे बगदाद में मुहर्रम जो चंड नजर आयो न सैयद धी फातिमा के खणी हिले दे बाहर रेगिस्तान में वेहारे चंद कदम पोए ते भी ही हकल करे थे तो फातिमा दुरला तुझे का पत्थर जी दिल धीरो बाबा तड़का तो ने मुझा हथ था डक बाबा झिणको तो ने मुझो ओ मातमी आओ जेके सकीना साइन के रोवण आया है सैयद मौत मातम करे ते तो फातिमा मुझी झिणक नथी सैं मुझी डाली शिमिर जो झिणको रोमण वारा ओ सजम सजो मज़मून जडे जो 25 रजब ते मुझे सैयद कैदी इमाम के जहर मिलो शहजादो सबील विराए चे तो पियो मुझा करबला में प्यासा कुसी एक बेगैरत यो हो को बुदो आजे तो करबला में तो सैयदा लगे तो हे भी सबील विराइन वारो सैयदा बेगैरत खुम सुएडो खणी आयो अंगूरन में जहर मिलाए आयो चे तो जैंजी सबील तो विराए इनन जो कसम थई कुछ तखा रोमन वारो चंद दाना खादई जिगर कप जी अचन लगो सैयद डिसी जाए तो छा कयई मुझी धी यतीम बनाए छजई करन मातम हाय हुसैन सैयद दीवार साटे कडी दो नी दो अबू बसीर जे घर आयो उन हुजरे में धी बैठी हुई पी जे मुंह मां खून डिठई रोई जे दी बाबा जहर कै दिनई सैयद सीने सा लाए चे तो धी जल्दी कर वनी पंजी माओ के सदे धी उनके पियर डाडा प्यारा लगदा है साईं ज़ैन शाह धी फातिमा चवे सी अम्मा के पोथी वठी अचा पैरियो बिस्तर बिछाया एक पासे डाउ बिछाए पई बे पासे डाउ ट्रही पियो वने बे पासे डाउ बिछाए पई हेठों ट्रही पियो वने बस सैयद जादी कया है नंडड़ा हथ बदी चे दी रंज न थी जा मुझा हथ नंडड़ा है कासिम चे तो माराजिया वन वनी माओ के सदे आ एक दफो वही माओ ना आयस त्यो दफो वही माओ ना आयस सैयद त्रियों दफो मोकले चे तो हे दे आ हाने तुझो हुलियो एड़ो बनाया माओ समझी वी दई सिक्र जो कसमा मिट्टी खणी धी जे वारन में विदई आस्तीन उबदियों करायई चे तो हाने वनी बीहे पक है समझी वीदी जिक्र जो कसमा हबीबी आसमां जे आडो बीबी फातिमा इयो हुलियो बनाए वईया आसमां जी दीद पया चवे थी इयो यतीम वांगुर कीअं बनाए आईया वारन में मिट्टी कै विदई रोमण वारो थी रोई चे थी हिते थी रोए हो भी कई जो भाव हो भी
سائیے نشد بوا رومن بارو اسما ٹوڑا دی حلی چڑی جو شوہر جے موام خون جو الٹیوں کندے رٹھائیں رو لائے چیدی ماف کجا ماما دم پائی گیا سید چیدو مجھے زہر جو کہیں رسیائی چیدی تجھے زہر جی خبر نہ ہوئی لیکن چین جی ماں موری دیانیا انہ کے زہر ملی ویوا او بغداد جی پل دے جنازو پیوا سجن کوئی وے جھو کونیس مجھے امام جی جنازے نماز پڑھن وارو ہی کوئی کونے ذکر جو قسم موسیٰ قاسم جی خبر پیس قاسم کو پانجو زہر بھل جی ویو بغداد نے مو کرے دے دو ہائے او مجھا قیدی بابا ہائے او مجھا اللہ راسی بابا اسما عبرت میں اچھی چاہی تھی کہیں کھیتو بابو سدے قاسم چاہی تو ماں موسیٰ قاسم جو پٹر ماں رضا جو بھاو رومن وارا چادر متے دے رکھی ڈوڑن لگیا پیو کھے چاہی تھی بابا مہمان باہر امان او ماں کھے اجو خبر پیا ماں زہرا جنو اتھن جوڑ حسین جو باس بی بی اسما جے دی بابا اجو خبر پیا ماں رضا جی بھاجائیا بابا جلدی ونی ونی کفن وٹھیا جے ہتھ جوڑیا دی تنجی عبادت تھی ونی جیا جو ابو بصیر کفن وٹھی موٹیو ڈٹھئی در اندروں بندہ حقل کرے جے دو اسما دروازو کھول دھیو اندروں بھی جے دی بابا رنج نہ تھی جا تم بھی اندر نہ ابو بصیر جے دو دھیتے پی جو پردو نہ ہوں دو مہمان چاہیے ماں باہر کڑیا مکھے دا چڑھ دے بی بی اندروں روئی جے دی ناج جا میت جا وارس اچیوے رومن بارا ابو بصیر جے دو وارس دا سایا ہوں کیڑا وارس آیا تھی دیوار ترسا ٹکر ہنی جے دی ہی کبھی بیا جے جو پاسو زخمی ہی کبھی بیا جے جو سر زخمی ہی کنکڑی بی بیا جے جا انیا زنجیر نلتائیں